नामुना सरकारी में भइले नामुना प्राइवेट में नामुना सरकारी में भइले नामुना प्राइवेट में ई मुना भले रामा महल में चौकट के वाड़ी के बारी में ई मुना भले रामा महल में चौकट के वाड़ी के बारी में सासू जी आई है देखा जगन को सारा भी छोटा नवाई के सासू जी आई है देखा ननद को मारा भी छोटा नवाई के नामुना सरकारी में भइले नामुना प्राइवेट में नामुना सरकारी में भइले नामुना प्राइवेट में ई मुना भले रंगा महलिया चौकट के वाड़ी के बारी में ई मुना भले रंगा महलिया चौकट के वाड़ी दुआरी में गोतिनी आई है हल्दा बनन को मारा भाई छोटा नवाई के गोतिनी आई है हल्दा बननिया मारा भाई छोटा नवाई के नामुना सरकारी में भइले नामुना प्राइवेट में नामुना सरकारी में भइले नामुना प्राइवेट में मुना भले रंगा महलिया चौकट के वाड़ी दुआरी में ई मुना भले रंगा महल में चौकट के वाड़ी दुआरी में उनको ननद आई है काजल परन को मारा भी छोटा लसारी के ननद आई है को मारा भी छोटा नवारी के ननद आई है काजल परन को मारा भी छोटा नवारी के ननद आई है काजल परन को मारा भी छोटा लसारी के नामुना सरकारी में भइले नामुना प्राइवेट